त ते आज अतिक बड़े तिहार ला भुलात हस गा? कौन सा तिहार हे बहिनी? हेलो। बाबा, आज अतिक का आज राखी के तिहार हे? या। वाह भगवान, आज एक भाई बहिनी के पवित्र रिश्ता राखी, ए राखी के तिहार ला मैं भुलात रहे हंव। सुनत हस पूजा, ए राखी के तिहार ला भुलात रहे हंव बहिनी, एकर बर तोर से दो हाथ जोड़ के माफी मांगत हंव। सुनत हस, अउ आज राखी के तिहार हे ना, आ, ये हम दोनों भाई खड़े हन, दोनों भाई के कलाई ला राखी से सजा दे पूजा। ठीक हे भैया, बचपन ले त मैं हा माँ बाप के मया ला नहीं जाने हों गा। सही बात हे बहिनी। जो भी जाने हों, तोर कर ले पाए हों भैया। हाँ। एक के रूप में। ले ठीक हे पूजा। ये छोटे से धागा के रूप में अपन मया ला बांधे बर जात हों गा। हाँ। एला स्वीकार कर लूहू ना। ले ठीक हे बहिनी, आ भाई, दोनों भाई एक साथ अपन कलाई में राखी बंधवा लेथन। हाँ बेटा। ये राखी के बंधना ये राखी के बंधना टूटे झन गा भैया, जनम जनम के नाता टूटे झन गा मोरे भैया, जनम जनम के नाता टूटे झन गा मोरे भैया। ये राखी के बंधना, ये राखी के बंधना टूटे झन गा भैया, जनम जनम के नाता टूटे झन गा मोरे भैया, जनम जनम के नाता टूटे झन गा मोरे भैया। सुनत हस बहिनी, भैया। ये राखी के बंधन के मतलब ये होथे बहिनी, आज ये संसार के लोग मन कथे कि जब कभी भी बहिनी के जिंदगी में अगर दुख आ जाए ना, हाँ, तो ओकर भाई के फर्ज बनथे एक पहाड़ बन के खड़े रहना। यही राखी के बंधन की सौगंध हे। एकर से बड़े मोला तोहफा कुछ नहीं चाहिए गा। हाँ, ये राखी ला तो मोर कलाई में बांधेस ना, एकर फर्ज ला मैं जरूर निभाए के प्रयास करूँ। ठीक हे भैया। सुनत हस बहिनी, सुनत हस, ये राखी के फर्ज ला जरूर निभाहूँ। ठीक हे भैया। ओ मेरी बहना, ये राखी कला तेरा भैया निभाएगा। मेरी बहना, ये राखी कला तेरा भैया निभाएगा। वो अपनी छोटी बहन को ना भुलाएगा, मेरी छोटी बहन को ना भुलाएगा। मेरी बहना, हाँ मेरे भैया, ओ मेरी बहना, ये राखी कला तेरा भैया निभाएगा। ला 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 ला। हाँ राधा। हाँ। हाँ। त महूँ हा ई माटी के दिया में। हाँ। तू है दिल के करीब तोरी आँखों से, तन्हाइयों में बातें करें तेरी यादों। तू है दिल के करीब दूर आँखों से, तन्हाइयों में बातें करें तेरी यादों में। फूल से दिल पर, फूल से दिल पर पड़ गए छाले, जाने वाले, ओ जाने वाले हो, जाने वाले, ओ जाने वाले। सुनत हस बहिनी पूजा, आज यहाँ नौकरी में जाए बर बस चढ़े बर चल। हाँ भैया। चढ़ाए बर बस स्टेशन जात हों बहिनी, ते भौजी सन घर में रहे रह। ठीक भैया, ते जा बहिनी। हाँ नोनी। माँ। काय बेटी? अब्बड़ बेर हो गे, मोला अब्बड़ जम से भूख लागत हे। त कहीं कुछु रांधे होबे त मोला खवा दे ना माँ। पूजा, भूख लागत हे? हाँ या। ऐ, सुनत हस बेटी, मैं तो रांधे नहीं हंव, तोला काला खवांव बेटी। सुनत हस पूजा? माँ। फेर घर में नाश्ता हे, वो नाश्ता ला तेहा अभी कर ले रह, तहन मैं खाना बनाहूँ ना, तहन तैं खाना खा लेबे बेटी। ले ठीक हे माँ। हाँ पूजा। खवा दे या। जल्दी ला ना या, मोला अब्बड़ जम से भूख लागत हे माँ। सुन पूजा, आज ना अपन गोदी में बैठार के तोला लोरी सुना सुना के खाना खिलाहूँ। ठीक हे माँ, खवा दे या। खा ले पूजा। खा ले बेटी। खा ले बेटी, खा ले बेटी। रानी बेटी खा ले वो। खा ले बेटी, खा ले बेटी। रानी बेटी खा ले वो। तोर खवावत हावे, रानी बेटी खा ले। दाई तोर खवावत हावे, रानी बेटी। खा ले बेटी, खा ले बेटी, रानी बेटी खा ले वो। खा ले बेटी, खा ले बेटी, रानी बेटी खा ले वो। दाई तोर खवावत हावे, खा ले बेटी खा ले वो। मैया तोर खवावत हावे, खा ले बेटी खा ले वो। माँ। हाँ पूजा। तहूँ तो सुबह से कुछ नहीं खा हस या। चल ना, मैं अपन हाथ से तोला खवा देथंव माँ। पूजा। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। वाह भगवान, आज मोर पूजा बहिनी बर जइसन भौजी पाहूँ कहे रहेंव, आज मोर पूजा बहिनी बर मोला उसने भौजी मिलिस। वाह भगवान, इकर महतारी अउ बेटी के मया अउ दुलार ला देख के मोर मन अउ दिल आनंद हो गे भगवान। ए बहिनी पूजा। भैया। सुन, आज तैं अपन भौजी ला भौजी नइ जान के महतारी जाने बहिनी। भैया। अब ये तोर महतारी के प्रति मया अउ दुलार ला कभू कम झन होन देबे पूजा, है ना? ए भौजी। हाँ बाबू। सुनत हस भौजी, तैं तो जानत हस ना, मोर पूजा बहिनी नइ जानिस ना। सुनत हस भौजी, आज तोला मोर पूजा बहिनी हा भौजी नइ मान के तोला महतारी बरोबर मानत हे भौजी, है ना? अब ये तोर महतारी के प्रति मोर पूजा बहिनी ऊपर तोर मया अउ दुलार ला जिंदगी भर कम झन होन देबे भौजी। सुनत हस भौजी? हाँ बाबू। मोर पूजा बहिनी ला अपन कोरा के अचरा के लइका समझ के ओकर गलती ला क्षमा कर लेबे भौजी। ओकर तकलीफ अउ दुख अउ दर्द ला, तकलीफ ला तैं हर लेबे भौजी। सुनत हस भौजी, यहाँ दे महूँ ला आज सुबह ले शाम होय बर जात हे, महूँ ल घर डहर कोतवालिन देखत होही, महूँ घर डहर जात हों भौजी, ले मोला घर जाय बर बिदा दे भौजी। हाँ भौजी। तो घलो ले। ले तहन जाहूँ। सुनत हस भौजी, मोला तो घूमत घामत तुंहर घर में आनाच रथे, अउ कोई दिन घूमत घामत आहूँ ना भौजी, तोर घर के कड़ी मीठी चाय पी के जरूर जाहूँ भौजी। ले बाबू। माँ। हाँ पूजा। माँ, आज ना मोर सहेली मन नदिया नहाए बर जाबो कहिथे। हेलो। मोर अगोरा देखत होही रस्ता में। तैं नदिया नहाए बर जाहूँ कथस? हेलो। हाँ माँ। सुनत हस पूजा, मैं कभू तरिया नदिया में नहाए ला नइ गेंव बेटी, तोला आज तरिया नदिया में नहाए ला भेजहूँ। हाँ माँ, मोला अब्बड़ शौक हे आज या नदिया नहाए जाबे ना। मोला बड़ जोर से डर लागथे। बिल्कुल चिंता मत कर माँ, मैं सही सलामत घर आ जाहूँ या। पूजा, तैं अब्बड़ जिद करत हस बेटी। मोर सही हेलो। नदिया नहाए बर जात हे, ओकर संग में नदिया नहाए बर जाहूँ कथस ना। हाँ माँ। ठीक हे बेटी, चल, तैं जल्दी आ जाबे बेटी। ठीक हे माँ। मैं तोला चिन्हा में, तैं नदिया नहाए बर जात हस ना। हाँ या। मैं तोला एक ठन लुगरा देहूँ या। अब्बड़ सुंदर हे या। तैं नदिया ले नहा के निकलबे ना, तैं लुगरा ला पहिर जाबे बेटी। वाह माँ। हाँ पूजा। तैं मोला लुगरा दे बर देत हस या, फेर मोला तो लुगरा पहिनेच ला नइ आय या। जा बेटी, तैं जल्दी आ जाबे या। ले ठीक हे त माँ, जात हों या, मैं जइसे भी पहिने लगही, आहूँ पहिन के। ए देखे वो, ये देखे, हमर घर के कोटवार हे, मीटिंग में जात हों, मीटिंग में जात हों कथे। हैं? घर बर एको कनिक चिंता नइ हे बहिनी, गौकिन मीटिंग में जाथे का सेटिंग में जाथे। चल बहिनी, सरपंच घर हमर बहिनी आय कथे, तिहाँ बइठे ल जाहूँ कहिके कथों। हैं? बड़ जान होगे। अउ ये डाहन डोकरा ल देखथों, कोटवार ला त दिखबे नइ करे। का करबे? ए दे जान दे भाई, का करबे? ऐ तोर मोर मया के रेलगाड़ी टोरे संजना संजना। आई, इहाँ तो एको झन दिखे नहीं या। आई हाय। ये दे बहिनी, हमर घर के छोटू टूरा, ओकर मारे हम नंदर गेन गौकिन, मोर से सुथे उ कथरी मुथे रोगहा। ओकर नाम लेके हम परेशान हो गेन। मैं केहेंव, कस रे, तेहा मोरे सुत्थस त मुत्थस कहिके, त हमर घर के सियान हवा बिकट संसा करत रहय। कस वो, तीन-तीन चार-चार झन लोग लइका हो गे, बिस्तर ल गीला करत हस, बिस्तर ल गीला करत हस। जे दिन ले ओ टूरा ल कनपट ल देके अपन ददा से सुताय, त मुते ल बंद कर दिस। एकर नाम लेके हम लस खा गेन गौकिन या। आई, कोई दिखबे नइ करे इहाँ तो। आई, आई, कोन हव? दिखबे नइ करे, का करों, कइसे करों? अहो, कोटवार दिखबे नइ करे हमर घर के। अउ रेलगाड़ी छोक छोक रेलगाड़ी, ए, रेलगाड़ी छोक छोक रेलगाड़ी, ये रेलगाड़ी छोक छोक रेलगाड़ी, ये रेलगाड़ी छोक छोक रेलगाड़ी। साला दारू पीने का असली मजा तो गाँव। ये साला शहर में रखा ही क्या है? वाह, क्या चीज बनाई है दारू। वाह, क्या चीज बनाई है दारू। पी ले, पी ले, ओ मोर राजा। आ ले ले। पी ले, ओ मोर जानी। अरे यारी की है यारी निभानी। पी ले, पी ले, ओ मोर राजा। यार की है यारी निभानी, यार की है यारी निभानी, ये रहीसी है खानदानी। पी ले, पी ले, ओ मोर जानी, पी ले, पी ले, ओ मोर राजा, पी ले, पी ले, ओ मोर जानी। हाँ, बने करत हस, बने करत हस। मीटिंग के पइसा मन ला तिही पी पी काट लेबे। ए, कोटवार। ए जी। ये मोर हस्बैंड। मैं फूल पे हाँ। हाँ, पी ले, पी ले कहाथे। एकरे सेती गाना लिख ले हे वो। अरे पीना है तो जीना है। इही मन हरे पीना, हैं? आजकल युवा पीढ़ी मन कितना नशा में चूर होथे, अउ देख ले। गाँव सियान होथंव, सभ्य नागरिक होथंव। ए, कोटवार। ए वो, पप्पू। डौकी लइका बिल्कुल नहीं चाहिए। अच्छा? अपने को दारू चाहिए, बात खत्म। एला दारू पीना चाहिए। हाँ, बात खत्म, हमन कहूँ डान जान। ये तो हम महतारी वंदना के पैसा मिलत, तिही में हम जियत हन, तोर मारे रबो तो उहू नहीं पी सकन दाई गाँव के। हैं? त एला आगू डान बोलबे। मोर उठा तो। ओ, उठा ना। मोला नशा हो गे रिहिस का? नहीं, मोला नशा हो गे रिहिस हे। ते पीछे से मोला नशा हो गे रिहिस हे। हैं? त ते काबर बोरर बोरर चिल्लात हवस कथंव मैं हा? आई? तोला कहूँ चिंता हे ओ? का चिंता रही हमला? आई, सबके चिंता रहना चाहिए। का चिंता करना चाहिए? का चिंता करना चाहिए? हाँ? पी के आवत हस, लड़ा लड़ा घुमात हस, कहूँ जगह दम दम। एकर मारे चुंदी मुंदी सब पुरका के मुंडी पर। रो रो करबे त भका भक धंसाहूँ मैं। त अतक दिन ले तोसले तो करते थस का वो, पी पी का थस है? हैं? मैं रो कहूँ मतलब रो, मैं हंस कहूँ मतलब हंस। ले। हाँ। हाँ, एती आ, स्वामी। एती आ। बोल। ते काबर बरर बरर चिल्लात हस ते, हाँ? तीच घूमे जाथस वो। हाँ। हैं? अउ तोर मारे मैं घरेच में रथों। हाँ। कहूँ जानो उठना बुठना काकरो घर उठे बैठे लगते। हाँ। हैं? त मोर हम दिमाग फ्रेश रहतिस। अइसे? त? त घूमे जाहूँ कथस? त वो। ले चल जाबो त। चल न त। ले चल। ले। चल, चल। चल, चल। काकर घर जाबो? वो का हे, हमर गांव ले एक झन दीदी आहे, इहिंचे हाँ, कथे। हाँ, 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 रोहित भैया घर। हाँ, हाँ। ले चल, चल। देख लेते हैं, मन चल, चल, चल। अजी रात के मैं सूत परदेसी मार के, अउ सुध नइये कहीं मोला नशा बाढ़ गे, मोरे नशा बाढ़ गे। ताल ए कोतवालिन, एदे कर महाटेम खड़े रहते, हाँ? हाँ। आओ, ये थारे तइसे लागथे भौजी घर के घर वो। देख, पिए पाए हे, दूसरा घर मत ओइला देबे। तोरो को ठिकाना नहीं रहा है। ये तो हरे तइसे लागथे? त अतक बेर दिन के कोटवारी करत हस। हाँ, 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 इहिच हरे। वो सीसीटीवी कैमरा ल देख डरे हँव मैं। हाँ, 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 हाँ। इहिच हरे, इहिच, इहिच। वो सीसीटीवी कैमरा ल देख डरे हँव। त इही कर खड़े रह, मैं भौजी ल चिल्लात हँव। ए, ओ भौजी। ए, ओ भौजी। आई, कोन ए बाबू? हाँ, मैं चो भौजी। आई, गजब दिन में सुरता करके आए बाबू। कइसे करबे भौजी? ये दे बाबू, पानी गोड़ धो ले या। हाँ, खुशी रह भौजी, खुशी रह या। का बात ला दुख बोल बताओ भौजी। का होगे बाबू? कोतवालिन मोर तारीफ तो पटबे नहीं करत हे या। कोतवालिन तोर तारीफ नहीं पटत हे? पटबे नहीं करत भौजी। अरे नहीं बाबू। कोनो कोती ला तो तान कोतवालिन मोल बनबिन बनबिन देखथे भौजी। मोर घर के माटी में चढ़े नहीं दे। का करबे भौजी? घर के माटी में चढ़े ल धरथों, जिही म पाय तिही म फटीक के मार देथे भौजी। देखत हस वो? पीढ़ा माड़े रहित, पीढ़ा। हंसिया माड़े रहित, हंसिया। सिल लोढ़ा मारे रहित, सिल लोढ़ा। का करबे भौजी? पर जथे त कोतवालिन हाँसथे, नी परे त रोगहा ल मैं हाँसथों। तुंहरे घर के हंसी फफूंद तीछा करत हस बाबू। का करबे भौजी, सुख दुख ल गोठियाय ल लागथे। अउ सुन न या। हाँ बाबू। ओ हमर घर कोतवालिन तो घलो आहे। आई, वो हमर देरानी घलो आहे। त? उहिला आघू ले बताथे बाबू। हाँ। एक लोटा के जगह में मार दू लोटा पानी धर के अब ले का होइस भौजी? हाँ बाबू। मैं तुंहर घर रोज दिन आतेच हों जातेच हों, मोर बांटा के पानी ल कोतवालिन ल दे दे जा। हाँ बाबू। ये दे बहिनी, पानी गोड़ धो ले या। आई, पाँव परत हों दीदी। आई, आई। हाँ। सातो। आई। ते कइसे इहाँ रे बहिनी? वाह, ते नी जानस बहिनी? ये दे, कोटवार सोग ते तोर बिहाव मारिस हे। त ओकर सोग ननमटा कहो गया। महूँ इही जग बइठहूँ नइ गेंव गौकिन। वहाँ कोतवाल सन वहाँ लव मैरिज करे हुए। आई हाय, लव मैरिज तो आज दुनिया में फटाफट फटाफट चलत हे यार। ते रेहेस रे टूरी गौकिन। अब ते नाने चुन के हवस माट माट ही मानी तो। नी रबो, नी रबो। अब नान नान रहेन दया। कैसे यार? तोर वाली कैसे हाल चाल हे? ओ, का? आए थे कथे या देवांगन मनोज। पढ़ाई जमाने के बात ला करथस। आई हाँ। आ ले। बैठ का, बैठ बहिनी। हाँ। चल, गोड़ ला नी धोस या। ले ना। ले, ले बैठ बहिनी। ले बैठ, बैठ के मार गोठिया गज्जा। ए, कोतवालिन। ए, कोतवालिन। का हो गे? मैं घर कोती जात हूँ, सुत हूँ। ते सुत जा। हाँ। अउ ई ढार रही जा। हाँ, ले, ते अब बड़ दिन में मिले ना, मन हाँ, बतिया बतिया ले। जल्दी आ जाबे, मैं जात हूँ। लेन सोचबो, आबो जाबो तो। हाँ। एक तो बड़ दिन में मिलन कैसे बा? बड़ दिन में मिलन। सब बने बने बहिनी? सब बने बने। अब का काम बुता चलत हे ते? का काम चली हे? ते कोटवार हा पी पी गया थे। गांव मुनियादी करा, गांव मीटिंग हे कहि के। दू चार पैसा दे हे, ते पी पाका थे, दो, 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 दो। ओकर नाम लेके हमारी ले, हो गई। चुप बहिनी, चुप या, चुप सातो। तोर पथरा म छाती म पथरा लदक ले या। ढुल जाथे रोगहा। ढुल जाथे। मने मढ़ाए कन बड़ रोथस मोल कल्लई लाग कसिया। आई? मैं तो ओकर चाल ला जानत रहेंव बहिनी, गौकी तो खंड मन आते ते काबर ते हाथ। अब हम का जानन, जब से सेटिंग होय रहेन तब ले हम बने बने गोठियाए, आई हाय जानू, सका। मैं कहा जानू मानू हे रे बाबू। फंस फंस गया। ले का हे बहिनी? हाँ, लेकिन मैं पहली वाली में छोड़बे नहीं करूँ, गोठ बात चल गाँव की। आई, गोठियाते रहथस या? बचपन के प्यार ला कहीं भूल जाही रे। तारे पगली। ते हरे। काय रे? तोरा नी गोठिया, गोठिया बतिया बंद कर दे। तारे पगली। कसिया? बड़ होगे, बिहाव होगे, एको झन लोग लइका या? आई, ओ नोनी ल कथस या? हाँ, ओ नोनी ल कथों। वो तो मोर लइका हे या। आई, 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 आई। त यहाँ पर लइका रही, हमला साठी बढ़ी कुछ नहीं पूछे ते हैं। सुनत हस बहिनी। हाँ। बात अइसा नहीं हे। कैसा नहीं? आई, ओ मोर ननद हरे या। वो बिचारी हा बचपन के अपन महतारी के लाड प्यार ला नहीं जाने बहिनी। मैं डेरौठी में जब से पाँव रखी हूँ ना, तब से ओला मोला माँ मानथे या, मैं ओला बेटी बराबर मानथों सातो। तोर सत्यानाश हो जाए। आई? ते कैसे गोठियाथस सातो? आज के जमाना ठीक नहीं हे वो, सौतोली माँ, सौतोली माँ कही जो। ते जानत हस? आज तेहा ओला अपन बेटी बोल के जाना मानत हस। अब गांव में जाके तोर चारी चुगली करत हे, ते जानत हस? हैं? कल ते कैसे गोठियाथस बहिनी? वो तो मोला माँ सिवाय बात नहीं करे या। ते कैसे चारी चुगली ले करी सातो? वो मोर चारी चुगली नहीं करे बहिनी। अब तोला पूछथों वो, सुन ना दीदी। हाँ सातो। कल के डेट में तोरो नान नान बाल गोपाल आ जाही, हैं? अता बड़ जायदाद हे, त का ओकर मुंह में पेरा गोंजबे वो? बने सोच ले, समझ ले, मोर बात ला मान ले बहिनी। सातो। ये बात ला मैं सोचे नहीं रहेंव बहिनी। ते बने बात ला बताथस सातो। हाँ। त कैसे करे बने बहिनी, बता ना यार। ऐसे कर। हाँ सातो। तो ओकर पैसा कौड़ी हे? आई, ते पैसा कौड़ी की बात करथस बहिनी। हाँ। तो भाटो नौकरी वाले या। हाँ। अभी भी ना हमर घर में 1 लाख रुपया हे माढ़े सातो। बनिस रे, बनिस। त ऐसे करते हैं, वो 1 लाख रुपया ला ते मोला दे दे। अउ जैसे वो यही तोर बेटी कहाथस ते हा, मुँह बेटी हे। हाँ। तेला चोरी चमारी करके, इही चोरी करे कहिके ओला धक्का मार के घर ले निकाल दे। तब कहीं तोर बनौटी बनही रे। हाँ तो, तैं मोला बने दिमाग बताथस बहिनी। ये दिया, हमर घर में 1 लाख रुपया हे माढ़े हे सातो। ये पैसा ला ते पकड़ लिया। सुनत हस सातो? हाँ। अउ कोई बस्ती में मोर चारी चुगली ला करही बहिनी, ते मोला आके बता जाबे यार। करते छे करे थे, तोला का नहीं बोला थे? तोर सामने में ते तो वहाँ धुक धुक के भात खवात हन, पानी पियात हन। माँ, मोला ऐसा कर दे माँ, ते वो खवाते पियाते जात हन। लेकिन गाँव में अब एकर ओ पार म तोर चारी निंदा होथे, ते जानत हन। हम जानत हन तब हम कोटवार ला बहाना बना के तोर घर आयन बहिनी। ए, बने करे बहिनी, अउ बइठे बर आबे या। हाँ, हाँ। ते बिल्कुल ओला निकाल, तब तोर बनौटी अउ आने वाले भविष्य के बनही हो। तब राज करबे, मैं जात हूँ बहिनी। हाँ बहिनी, अउ आप बइठे बर बहिनी। देखत बेटी हो। आज डेरौठी में मैं पाँव ला रखे हूँ, तब से मोला बेटी बरोबर मानत हूँ, ओ मोला महतारी बरोबर मानत हे। आज गली गली में मोर चारी अउ निंदा लगत हे, तरिया में बोरिंग में मोर भाभी माँ तब से मोला खाए पिए के दू, पहिने ओढ़े के दू, अइसे कहत हे। घर के गोबर कचरा करात हे, अइसे कहत हे। तैं आज आ ले रे नांगिन, ए निपानी बस्ती में तोर अइसे हालत करहूँ, बस्ती में मुंह देखाए के। मैं तरिया ले नहा के आ गे हूँ या। पूजा। हाँ माँ। तैं नदिया ले नहा के आ गे? हाँ या। सुनत हस पूजा, तैं बनेच करे बेटी, तोरे बारे में मैं संसो फिकर करत रहेंव पूजा। मोर बेटी ला कभू तरिया नदिया में नहाए बर नइ भेजे हूँ। हाँ, आज एके झन तरिया नहाए बर भेजे हूँ किया। तैं बने करे बेटी। माँ। सुनत हस पूजा, एक ठन बात पूछूँ पूजा। का बात या? तैं तरिया में नहाए ला जाते पूजा। हाँ माँ। मैं ई काकी घर बइठे रहेंव या। हाँ या। अलमारी में 1 लाख रुपया रहिस पूजा। वो पैसा ला तैं निकालेस का बेटी? नहीं माँ, मैं वो पैसा ला का करहूँ या? मैं तो अभी नदिया ले नहा के आत हूँ माँ। का? वो पैसा ला तैं नइ जानस? नहीं माँ। सुनत हस पूजा, वो पैसा तोरेच हे बेटी, अगर तैं निकाले होबे ते बता दे पूजा। माँ, मैं आखिर वो पैसा के का करहूँ या? मोला तो सब चीज के पूर्ति तैं करत हस माँ, मैं पैसा कौड़ी के बारे में कुछु नइ जानों या। ना तो पैसा ला तैं जानस, ना ओ पैसा ला मैं जानों। ओ पैसा कच्चा जमीन में गिस, ये आसमान। ये तो करते अत्तारी, ये तो गला ला मुझसे कर। ये का होगे माँ? अगर कोई टकली होती, दिया तोला मैं गोदा गोदा। मन मरे ममता मरे, मर मर जाए शरीर। आशा तृष्णा ना मरे, कह गे दास कबीर। कोनो कर रख के भुला होगे माँ पैसा ला। उठ रे। अच्छा, आज गली गली में मोर बेइज्जती करे। नहीं माँ। मोर भाभी माँ तब के मोला खाए पिए के दू, पहिने ओढ़े के दू, यहाँ तक घर में गोबर कचरा कराथे के। ऐसे कुछ नहीं किया माँ, मैं कुछ नहीं किया। रोथस, तैं का रोथस नहीं? तैं तो दुनिया देखाथस ना। नहीं माँ। जदी आज चल मोर कोख में कोई लोग लइका नहीं की। धूप के ला छाँव में करेंव, छाँव के ला धूप में करेंव। मैं पेज ला पिए हूँ, तोला सीधा लगा हत्यारी, ए माँ के ममता में तोला। लकड़ी जले कोयला भे, कोयला जले भैरा, ये पापी तन ऐसे जले, न कोयला भे न राख। कसिया, तैं तो नदिया नहाए बर गे, त मैं तोला एक ठन लुगरा दे रहेंव गा या। वो लुगरा कहाँ हे? माँ, नदिया के पानी अब्बड़ धार चलत रहिस या। ओ लुगरा ओ पानी में बोहा गे माँ। हाँ, देखत हस दीदी हो, कतना चाल वाली तेला। आज नदिया में धार जात रहिसे, ओ धार में मैं दे रहेंव ना, ओ लुगरा बोहा गे कहिसे। सुन तोला। आज ओ लुगरा के बदला में ये तो मोरे पचरा खो गिरधारी। मोरे लाज रखो बनवारी। मोरे पचरा खो गिरधारी। मोरे लाज रखो बनवारी। मोरे पचरा खो गिरधारी। मोरे लाज रखो बनवारी। मैं दुखिया शरण तुम्हारी, मैं दुखिया शरण तुम्हारी। मोरे पचरा खो गिरधारी, मोरे लाज रखो बनवारी। मोरे पचरा खो गिरधारी, मोरे लाज रखो बनवारी। मोरे पचरा खो गिरधारी, मोरे लाज रखो बनवारी। तेकर ले तो अच्छा बे, वो सूरदास हा हमर डेरौठी में आ जाए। आज कोन जनी वो कोन गली में मांगत खात होही ते। वो सूरदास हा अतिक बेर ले मोर डेरौठी में नहीं आथे। अगर वो सूरदास आतिस, ते नांगिन के हाथ ला ओकर हाथ में। ना रहे बाँस, ना बजे। औलाद वालों, फूलो फलो, औलाद वालों, फूलो फलो, औलाद वालों, फूलो फलो, औलाद वालों, फूलो फलो। भूखे गरीब की, भूखे गरीब की यही दुआ है, औलाद वालों, फूलो फलो, औलाद वालों, फूलो फलो, औलाद वालों, फूलो फलो, औलाद वालों, हरिओम, हरिओम। फूलो फलो। बोल छत्तीसगढ़ महतारी की, बोल छत्तीसगढ़ महतारी की। हम आपसे सभी से क्षमा चाहते हैं, क्योंकि समय की सीमा में सभी बंधे हुए हैं और समय के बस में हमको चलना है। समय अपने हिसाब से नहीं चलता, आपका समय यहाँ पर संपूर्ण होता है। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। एक बार जोरदार ताली बजाएंगे, आप सभी से निवेदन है। निश्चित ही आप लोग को दुखी हो रहा होगा कि बीच में कैसे रुक गया, पर 2 घंटे की अवधि है, है ना?